अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films Motihari. म्यूजिक बाय सौरभ बेरी गोरकी पया खन चलावो या जयो रकेश तमे नोटन लुटावो बेरी गोरकी पया खन चलावो या जयो रकेश तमे नोटन लुटावो तो एकरा पटरी पर चलो ल गोरिया बा रे गोरिया बा में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा में जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा जवन छौरी सब करिया बा Digital Recording Studio बढ़िया बा सबके समान बढ़िया रे मारे के बात सोमर की मारो बचल बा ये कर थरिया हाथ में एक करा दे एक नोट 500 चाहे हजारिया सुनो न मारे के बात सोमर की मारो बचल बा ये कर थरिया हाथ में एक करा दे एक नोट 500 चाहे हजारिया गोर जवन होके ले गुमान करे जादा ऊपरी से चिकन चाकन भीतरी से खादा गोर जवन होके ले गुमान करे जादा ऊपर से चिकन चाकन भीतरी से खादा तो हमर की के काचे मोरिया बा रे मोरिया बा जवन छौरी सकरिया बा ओ सबके समान बढ़िया बा जवन छौरिए में करिया बा ओकर समान बढ़िया बा बढ़िया बा बढ़िया बा जवन छौरी सकरिया बा Digital Recording Studio Motihari. बढ़िया बा सबके समान बढ़िया हो सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के रे राला सुन राइटर संजय सराबी पीछे तू कर छोटकी के कोठी जैसन छेद होखी नहीं पटावो मोटकी के आई के मंगल सतुनी तो के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के आई के मंगल सतुनी तो के तई के सोरबे सवरिया जुठी अहिले रे नई के रतन रतनेश के बात चल जरिया बा रे नजरिया बा जवन छौड़िए में करिया बा वो सबके समान बढ़िया बा जवन छौड़िए में करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा बेरी गोरकी पया खन चलावो या जय रकेश तमे नोटन लुटावो तो एकरा पटरी पर चलो ल गोरिया बा रे गोरिया बा में जवन छौरी करिया बा वो सबके समान बढ़िया बा में जौन छौरी करिया बा रे यार सबके समान बढ़िया बा।